हनेबहःम्ह मुँज्याया नायः, हनेबहःम्ह महेशमान दाइ, हनेबहःपिं सकलें, दकलय् न्हापां छिकपिं दक्वसित जिगु यक्व यक्व ज्वजलपा। थौं हानं छकः नेवाः जागरण मञ्चं एकदमै बांलाःगु ज्याझ्वः थन चाहिँ तयादीगु दु। विशेष यानाः झीसं मुभमेन्ट यायेमाः, पहिचानया लागि चाहिँ संघर्ष यायेमाः धकाः धयाच्वनागु जूसां छुकिया लागि यायेमाः, छाय् यायेमाः, थ्व विषयलय् गुबलय् तक झी स्वयं कार्यकर्तात वा नेवाः आन्दोलनया न्ह्यलुवात प्रश्न जुइ मखु, उबलय् तक थ्व आन्दोलनय् दक्वस्यां ब्वति काइ मखु। आन्दोलनय् चाहिँ ब्वति कायेगु लागि दकलय् न्हापां छु आवश्यकता जुइ धायेबलय् आन्दोलन छाय्, छुकिया लागि, आन्दोलनया लक्ष्य छु, वया चाहिँ रूपरेखा छु जुइ, थ्व विषयलय् प्रष्ट जुइमाः। अय्‌जुयाः थौंया थ्व सन्दर्भय् जिं चाहिँ न्हापा न्हापा थें भाषण जक मयासें छता निता खँ तथ्यपूर्ण ढंगय् थन न्ह्यब्वयेगु बिचाः यानागु दु। छाय् धायेबलय् आः झीसं अखुन्हु इतुम्बालय् नं सभा यानाः मेमेथाय् नं कार्यक्रमत जुल। व ज्याझ्वः जुइबलय् झीसं फ्री ह्यान्ड नवाइ। थ्व धाःगु हे खः ला मखु ला धइगु चाहिँ भ्रम नं ब्वलनी। अले आः झीसं नवाये धुंकाः मेपिन्सं नं नवाः दइ। विपक्षतय्‌सं नं थ्व संविधान ला तसकं हे समावेशी, छगू ऐतिहासिक दस्तावेज, थुकी दक्वसिया अधिकार चाहिँ सुरक्षित जूगु दु धकाः वय्‌कःपिन्सं नं नवाः दइ। अले खः ला छु छु, झीत भ्रमय् जक लाक ला धइगु किसिमया चाहिँ ब्वलने फु। अय्‌जुयाः जिं छता निता खँ थुकी विषयवस्तुलय् चाहिँ दुहां वने स्वये न्ह्यः छु छु खँय् चाहिँ झीगु असहमति खः धइगु विषयलय् चाहिँ थन जिं चाहिँ नेपाःया संविधान थन चाहिँ ज्वना वयागु दु। थ्व नेपाःया संविधानय् चाहिँ च्वयातःगु ल्याङ्ग्वेज छु खः, झीत छाय् थ्व चाहिँ ठीक मजू धइगु खँयात जिं थन चाहिँ न्ह्यब्वयेगु कुतः याये। दकलय् न्हापां ला थुकिया प्रस्तावना धकाः गुगु वइच्वन। थ्व प्रस्तावनाय् चाहिँ झीगु थःगु हक अधिकार, स्वायत्त प्रदेशया अधिकार, आत्मनिर्णयया अधिकार, थ्व विषयत चाहिँ गनं हे इन्डिकेट मयाः। अले थ्व प्रस्तावनाय् चाहिँ मानव अधिकार मध्ये नं दकलय् सर्वोच्च अधिकार धइगु चाहिँ झीगु थःगु निंतिं थःम्हं हे निर्णय याये दइगुपति अधिकार खः। अले थ्व गुकथं प्राप्त जुल? गथे कि संघीयता, गणतन्त्र, धर्मनिरपेक्षता, थ्व छु आन्दोलनं प्राप्त जुल धायेगु खःसा झी दक्वस्यां स्यू। थ्व चाहिँ जनआन्दोलन वा चाहिँ जनयुद्धं जक प्राप्त मजू। संघीयताया लागि चाहिँ मधेसी समुदाय तःधंके संघर्ष याये धुंकाः छगू चाहिँ संविधान संशोधन जुल। आदिवासी जनजातितय्‌सं तच्वक संघर्ष याये धुंकाः अनं लिपा चाहिँ संघीयता बी। आदिवासी जनजातितय्‌गु लागि नं लिम्बुवान, थरुहट, नेवाः राज्य, ताम्सालिङ लगायत थीथी चाहिँ राज्य सत्ता स्थापित यानाः स्वायत्त प्रदेश गठन यानाः संघीयता बी धकाः चाहिँ सम्झौता जूगु खः। तर थ्व छुं हे खँ संघीयताया लागि जूगु आन्दोलन खः, आदिवासी जनजाति आन्दोलन, मधेस आन्दोलन, थारु आन्दोलन, थुकिया चाहिँ गनं हे थुकी उल्लेख मजू। मात्र थुकी छु यात धाःसा म्हिगः म्हिगःया जनआन्दोलन, संघर्ष आदि धकाः जक च्वल। छाय्‌धाःसा संघीयता वःगु हे चाहिँ आन्दोलनयात चाहिँ थिमिसं प्राथमिकता मब्यू। अले आः थुकिया चाहिँ सुरुवातंनिसें छगू छु दु धाःसा म्हिगःया एकल जातीय राज्य कायम यायेगु चाहिँ षड्यन्त्र जुल। गथे कि आः झीसं माग यानाच्वनागु छु धायेबलय् संघीय राज्य धइगु छु धाःसा राज्यया दुने राज्य धइगु अवधारणा, राष्ट्रया दुने राष्ट्र धइगु अवधारणा, अर्थात् state within state, nation within nation। थ्व अवधारणा मन्त धाःसा संघीय राज्य जुइ। संघीय राज्य धइगु केन्द्र व प्रदेश निगुलिं साझेदारी यानाः ज्या यायेगु। गथे कि केन्द्रय् चाहिँ प्रधानमन्त्री दइ, प्रदेशय् मुख्यमन्त्री दइ। केन्द्रय् सर्वोच्च अदालत दइ, प्रदेशय् उच्च अदालत दइ। अथे चाहिँ केन्द्रय् प्रतिनिधि सभा व राष्ट्रिय सभा दइ, प्रदेशय् विधानसभा वा प्रदेश सभा दइ। धायेबलय् राजकीय सत्ता व शासनया अधिकार केन्द्रय् जक मखु, प्रदेशय् नं दइ। अय्‌जुयाः संघीयता धइगु छु धाःसा राज्य शक्तिया बाँडफाँट, संघीयता धइगु सार्वभौम सत्ताया बाँडफाँट। सार्वभौम सत्ता धइगु भूमि मखु। सार्वभौम सत्ता धइगु चाहिँ फाइनल डिसिजन यायेगु अधिकारया सवाल खः, अर्थात् चाहिँ सुप्रिम राइट्सया सवाल खः। सागुन सत्ता। धाःबलय् थ्व सत्ता चाहिँ केन्द्रय् नं दइ, प्रदेशय् नं दइ। अय्‌जुयाः संघ राज्य वा संघीयता धइगु छु धाःसा प्रदेश प्रदेशया संघ खः। मुख्य रूपं स्टेटया राइट्स चाहिँ प्रदेशयात दइ। अय्‌जूगुलिं अप्वः धइथें देशय् प्रदेशयात चाहिँ छु धाइ, राज्य धाइ। गथे कि संयुक्त राज्य अमेरिका चाहिँ उयो कन्स्टिट्युएन्ट युनिटयात राज्य धाइ। भारतय् केन्द्रयात युनियन धाइ, इन्डियन युनियन, प्रदेशयात स्टेट्स धाइ। धाःबलय् राज्य धइगु चाहिँ यथार्थय् संघीय राज्य चाहिँ प्रदेशय् जुइमाःगु खः। तर व ढंगं मवसे थन छु धकाः च्वल धाःसा राष्ट्रया परिभाषा विभिन्न, पुरा पञ्चायतकालीन राष्ट्रया परिभाषा गन कि बहुजातीय, बहुभाषिक, बहुधार्मिक, बहुसांस्कृतिक विशेषतायुक्त भौगोलिक विविधतामा रहेका समान आकांक्षा र नेपालको राष्ट्रिय स्वतन्त्रता, भौगोलिक अखण्डता, राष्ट्रिय हित तथा समृद्धिप्रति आस्थावान रही एकताको सूत्रमा आबद्ध सबै नेपाली जनता समष्टिमा राष्ट्र धाःबलय् फुक्क नेपाली जनता समष्टिया राष्ट्र धाःबलय् थुकी चाहिँ नेसन विदिन नेसन व अवधारणा मवल। झीसं धयाच्वनागु छु धाःसा राष्ट्र व राज्यया अलग परिभाषा यायेमाः। बहुराष्ट्रिय राज्य धकाः छथाय् तःसा ज्यू। आः थुकी चाहिँ राज्यया परिभाषा यायेबलय् नं बहुराष्ट्रिय राज्य धकाः गनं हे मच्वं। अय्‌जुयाः झीसं छु धया धाःसा थ्व पञ्चायतकालीन वा चाहिँ 62-63 सालया जनआन्दोलन स्वयाः न्ह्यः समष्टिगत रूपं न्ह्यागु भाषा ल्हाइपिन्सं झी छगू राष्ट्र खः, झी छगू राज्य खः धकाः वल थन। धायेबलय् झीगु नेवाः राज्य धइगु नं राज्य खः नि। नेवाःत चाहिँ आः झी आदिवासी जनजातिलय् सूचीकृत जुयाच्वंगु। जब झी चाहिँ राजकीय सत्ता व शासनाधिकारं सम्पन्न जुइ, अले झी चाहिँ नेवाः स्वयं राष्ट्र जुइ। अय्‌जुयाः चाहिँ झी आदिवासी जनजाति तहलं विकसित जुयाः झी थनयापिं भूमि सन्तानत आदिवासी ला खः हे खत, तर स्टेट विहीन चाहिँ जनजातिया रूपं जक मखु, झी स्टेट सहितया नेसन, छगू हिसाबं चाहिँ बहुराष्ट्रिय राज्य छगू घटक कथं जुइमाः, थ्व आवश्यकता खः। संघीयताया मान्यता खःसा थुकथं वयेमाःगुलिं धारा 3 व 4य् थुकथं मवः, खालि एकल जातीय राज्य जुइगु किसिमं न्ह्यागु भाषा ल्हाइपिन्सं, न्ह्यागु जाति च्वयाइपिं जूसां झी छगू राष्ट्र खः, झीगु छगू चाहिँ संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रात्मक राज्य दु धइगु टाइपं जक वःगु जुयाः संघीयताया मान्यता अनुरूप चाहिँ थ्व राष्ट्रया परिभाषा हे मवः। दकलय् न्हापां व जुल। अन आः चाहिँ भाषाया सवालय् धारा 7य् छु च्वयातल धाःसा, देवनागरी लिपिमा लेखिने नेपाली भाषा नेपालको सरकारी कामकाजको भाषा हुनेछ। धाःबलय् सरकारी कामकाजया भाषा केन्द्रय् ला जुल जुल का। अले प्रदेशय् तक नं छु धयातल, नेपाली भाषाका अतिरिक्त प्रदेशले आफ्नो प्रदेशभित्र बहुसंख्यक जनताले बोल्ने एक वा अरू भाषालाई सरकारी कामकाजको भाषा निर्धारण गर्न सक्नेछ। आः बहुसंख्यक मुख्य भाषा नं मधाः, स्टेटय् दुगु भाषा मध्ये भतिचा अप्वःस्यां ल्हाइगु भाषा नं मधाः। थन छु धाल धाःसा बहुसंख्यकले बोल्ने भाषा धायेसा नि बहुसंख्यक जुइगु लागि ला बाहुल्यताया खँ मन्त, 51 प्रतिशत माल। आः झीगु 3 नम्बर प्रदेश धकाः गु दयेकूगु खः, व 3 नम्बर प्रदेशय् निता खँ वइच्वंगु दु। 2001 या जनगणना अनुसार धकाः चाहिँ विश्लेषण याःबलय् 19 प्रतिशत नेवाःत दु धकाः धयाच्वंगु दु। सन् 2011 या विश्लेषण अनुसार चाहिँ 16 प्रतिशत जक दु धकाः वइच्वंगु दु। का 16 जुइमा, 19 जुइमा। थन छु जुल धाःसा झीगु भाषा त गुबलें बहुसंख्यक भाषा जुइ हे मखु। अय्‌जुयाः बाहुल्यता दु वा अन छगू प्रमुख भाषा इतन याये धाःगु जूसा नेपाल भाषा नं छ्यलेगु अधिकार झीत प्राप्त जुइ फु। कन्हय् चाहिँ आः भाषा आयोगं निर्णय याये फु। उकथं चाहिँ थन मवसे बहुसंख्यक धइगु भाषा चाहिँ एकदमै षड्यन्त्रपूर्वक थुकी चाहिँ दुथ्याकूगु खनेदत। अले आः शिक्षाया सन्दर्भय् नं झीसं अथे हे खनी। थ्व मौलिक हकय् चाहिँ शिक्षा सम्बन्धी धारा दु। व शिक्षा सम्बन्धी धारा छु धयातल धाःसा धारा 31(5), धारा 31 या 5 य् छु च्वयातल धाःसा नेपालमा बसोबास गर्ने प्रत्येक नेपाली समुदायलाई कानुन बमोजिम आफ्नो मातृभाषामा शिक्षा पाउने र त्यसका लागि विद्यालय तथा शैक्षिक संस्था खोल्ने र सञ्चालन गर्ने हक हुनेछ। धाःसा झीत छु अधिकार दत? विद्यालय तथा शैक्षिक संस्था खोल्ने र सञ्चालन गर्ने। धायेबलय् झीसं चाहिँ जगत सुन्दर ब्वनेकुथि दय्‌कू थें, वा चाहिँ झी दीपक तुलाधरजुपिन्सं चाहिँ मदर्न नेवाः इङ्ग्लिस स्कुल धकाः चाहिँ खोले याः थें व हक दत का झी। तर राज्यया हक मदु ले। राज्यं चाहिँ थुकी चाहिँ छुं हे जिम्मेवारी मका। थन जुइमाःगु ला छु धाःसा मातृभाषा शिक्षा प्राप्त यायेगु हक जक मखु, मातृभाषा शिक्षा बीगु दायित्व चाहिँ राज्यया जुइ धकाः च्वयेमाःगु। धायेबलय् स्टेटया ला रेस्पोन्सिबिलिटी हे मन्त। थुकथं स्वयेबलय् म्हिगः पञ्चायत कालंनिसें गु निरन्तरता जुयाच्वंगु खः। भाषाया सन्दर्भय् छगू ला सरकारी कामकाजया भाषा धकाः झीसं थःगु भाषायात चाहिँ छ्यले फइ मखुत। केन्द्रय् जक मखु, प्रदेशय् तक नं छ्यलेत चाहिँ प्रब्लम जुइ जुल। मेगु छु धाःसा शिक्षाया सन्दर्भय् नं व हक स्टेटं चाहिँ मब्यू, वा स्टेटं चाहिँ उकिया दायित्व मकाः, जिं धायेधुन। थुकथं थन नं प्रब्लम दु। अले धारा 42, धारा 42 य् चाहिँ झीसं छु खनी धाःसा सामाजिक न्यायया हक धइगु दु। थ्व स्वये न्ह्यःया चाहिँ संविधानय्, अन्तरिम संविधानय् चाहिँ समानुपातिक समावेशीया खँयात थन चाहिँ उल्लेख यानातल। तर आः चाहिँ थ्व बांमलाक चाहिँ गज्याङ मज्याङ याना तइबलय् एकदमै अमूर्त, समानुपातिक समावेशी लागू हे मजुइ किसिमं चाहिँ इमिसं तल का। छु धकाः तल धाःसा सामाजिक रूपले पछाडि परेका महिला, दलित, आदिवासी, आदिवासी जनजाति, मधेसी, थारू, अल्पसंख्यक, अपाङ्गता भएका व्यक्ति, सीमान्तकृत, मुस्लिम, पिछडा वर्ग, लैंगिक तथा यौनिक अल्पसंख्यक, युवा, किसान, श्रमिक, उत्पीडित र पिछडिएका क्षेत्रका नागरिक तथा आर्थिक रूपले विपन्न खस आर्यलाई समावेशी सिद्धान्तका आधारमा राज्यको निकायमा सहभागिताको हक हुनेछ। आः सुइता सुइता जक समानुपातिक समावेशी, आः युवायात समानुपातिक समावेशी, किसानयात समानुपातिक समावेशी, पिछडिएका क्षेत्रयात समानुपातिक समावेशी। आः परिवर्तन याःगु अनुसार चाहिँ थन ला समावेशी जक दु। आः प्यन्हु न्यान्हु न्ह्यः चाहिँ छगू दर्ता याःगु संशोधन प्रस्ताव। उकी चाहिँ थन समावेशी धइत थाय् समानुपातिक छगू शब्द थप यानाब्यूगु दु। धायेबलय् आः थ्व गुबलें समानुपातिक जुइ हे मखुत नि। गय् यानाः समानुपातिक जुइ? वास्तवय् जुइमाःगु छु धाःसा थन दलितया हकया उल्लेख दु का। धारा 40 य् दलितया सन्दर्भ स्वयेसां गुलि क्लियरली च्वयातःगु दु धाःसा राज्यका सबै निकायमा दलितलाई समानुपातिक समावेशी सिद्धान्तका आधारमा सहभागी हुने हक हुनेछ। धायेबलय् इमिगु गुलि जातीय जनसंख्या प्रतिशत खः, व स्वतः दत नि। छुकी छुकी दत, सार्वजनिक सेवा लगायतका रोजगारीका अन्य क्षेत्रमा दलित समुदायको सशक्तिकरण, प्रतिनिधित्व र सहभागिताका लागि कानुन बमोजिम विशेष व्यवस्था गरिनेछ धइगु किसिमं उकी व छथाय् चाहिँ समानुपातिक समावेशीया खँयात यचुकय् दलितया जातीय जनसंख्या अनुसार वइ धइगु दु। तर चाहिँ व खँ चाहिँ धारा 42 य् मदु। उकी समानुपातिक समावेशी शब्दय् तल धाःसा मज्यू। झीसं माग यानागु छु धाःसा छगू ला सामाजिक न्यायया हक धायेसा कि एकदम विपन्न वर्गतय्त चाहिँ सोशल जस्टिसया खँ वइ। अले नेवाःतय् थःगु जातीय जनसंख्या अनुसार प्रतिनिधित्व मजुइ नं फु। थ्व सामाजिक न्याय अन्तर्गत समानुपातिक समावेशी धइगु ह्युमन इन्डेक्स धकाः स्वइ का इमिसं, मानव सूचाङ्क धकाः। अले गरिबी नेवाःत मध्ये गुलि गरिब दु, राईत मध्ये गुलि गरिब दु, वा चाहिँ लिम्बूत मध्ये गुलि गरिब दु, व फुक्क स्वयाः गरिबी प्रतिशत गन अप्वः, उकिया नं चाहिँ समानुपातिक समावेशी धायेथाय् दत का सामाजिक न्याय। अय्‌जूगुलिं झीसं माग यानागु चाहिँ सामाजिक न्यायया हक अन्तर्गत समानुपातिक समावेशी। व अन्य थन नं समानुपातिक समावेशी हे माः, तर झीगु मुख्य सरोकार छु धाःसा समानुपातिक समावेशी हक धकाः अलग्गै छगू धारा दय्‌के। अले व धाराय् चाहिँ छु धकाः च्वयेमाल धाःसा आदिवासी जनजाति, मधेसी, दलित, मुस्लिम, खस, आर्य, थ्व फुक्कसित चाहिँ समानुपातिक समावेशी हक दइ। मिसापिन्त थ्व हक अन्तर्गत 33 प्रतिशत ग्यारेन्टी जुइ। अन चाहिँ मजदुर, किसान आदित नं चाहिँ प्रतिनिधित्व याके फइ धकाः च्वइबिल धाःसा छु जुइ? जातीय जनसंख्या अनुरूप प्रतिनिधित्व जुइ। अले मजदुर दुसा छु जुइ? नेवाःतय्‌सं नं छम्हसां मजदुर प्रतिनिधित्व या, श्रमजीवी प्रतिनिधित्व या, विपन्न मनूत प्रतिनिधित्व या धइगु खँ वइ। वा चाहिँ महिला 33 प्रतिशत अनिवार्य रूपं उकी प्रतिनिधित्व याकी धइगु खँ वइ। तर च्वयेबलय् चाहिँ छु च्वयेमाल धाःसा स्पष्ट रूपमा जातीय जनसंख्या अनुरूप समानुपातिक समावेशी जुइ। अले प्रभावी बलय् जक 33 प्रतिशत महिला, अले मेपिं विपन्न, अथे चाहिँ मजदुर, किसान आदि नं प्रतिनिधित्व तयेमाः धकाः धाल धाःसा प्रष्ट रूपमा थुकी वइ। धायेला थ्व नं थन मखु, एकदमै षड्यन्त्रपूर्वक वय्कःपिन्सं अथे यानातःगु खने दु। अले धारा 56लय् नं छगू छु व्यवस्था दु धाःसा राज्य संरचनाया बारे उल्लेख दु। आः थुकी राज्य संरचनाय् ला झी 3 नम्बरय् लात मखु ला। आः उकी चाहिँ नेवाःतय् बाहुल्यता ला द हे मखु। नेवाः व तामाङ मिले जुइबलय् तक नं, जाइबलय् तक नं बर्मू क्षेत्रीय बहुमत। धायेबलय् संघीयता धइगु छाय् धाःसा केन्द्रय् साझा शासनया लागि माः। अले साझा शासनया लागि छु जुइ धायेबलय् प्रदेश प्रदेशं थःगु प्रतिनिधित्व चाहिँ केन्द्रय् छ्वइ। आः प्रदेशं छ्वइगु प्रतिनिधित्व सु जुइ जुल? थन चाहिँ चिफ मिनिस्टर नं बर्मू क्षेत्रीय समुदायपिं वइ जुल। सम्भावना यक्व इपिं हे जुल। न्ह्यागु राजनीतिक पार्टीं चाहिँ उम्मेदवार ब्यूसां छु बिचाः याइ धायेबलय् छु जातिया बहुमत दु, सुया बाहुल्यता दु धकाः स्वया स्वइ। अले इमिगु बाहुल्यता दय्‌सा टिकट नं इमित हे बी। व अवस्थाय् चाहिँ अले छगू खास समुदायपिं, खस आर्य, थिमिगु चाहिँ बहुमत दइगु कारणं यानाः केन्द्रय् वनीबलय् नं अले छु जुइ, साझेदारी शासनया लागि धकाः प्रतिनिधित्व इमिसं याइ। अय्‌जूगुलिं केन्द्रय् साझा शासन नं आःयागु थें संघीयता तक नं बर्मू क्षेत्रीतय् चाहिँ नेतृत्व व वर्चस्व केन्द्रय् नं दइगु जुल, प्रदेशय् नं दइगु जुल। थ्व थुकी चाहिँ एकदम अनुसूची 4य् कमजोरी जुल। अले थुकी चाहिँ छगू झीसं ध्यान बीमाःगु खँ छु दु धाःसा संघीय कानुन दय्‌काः विभिन्न चाहिँ स्वायत्त क्षेत्रत थथे निर्माण याये फइ धकाः धयातःगु दु। उकिया नं क्लियर भिजन स्वायत्त क्षेत्रत वा चाहिँ विभिन्न थासय् अल्पसंख्यकतय् हक हितया खँ नं थुकी स्पष्ट उल्लेख मजू। अले आः मूल संरचना तीन तह धकाः धयातःसां हानं जिल्लाया नं थन स्पष्ट व्यवस्था यात। गथे कि स्थानीय तह अन्तर्गत गाउँपालिका, नगरपालिका ला जिल्ला सभा रहनेछ धकाः। आः जिल्ला तह नं व्यवस्था यायेबलय् पुलांगु हे मानसिकता थुकी खनेदत। थ्व ढंगं स्वयेगु खःसा धारा 56य् नं राज्यया संरचना ठीक ढंगं मवः। र मुख्य रूपं धायेगु खःसा पहिचान सहितया संघीयताया लिधंसाय् नेवाः प्रदेशया चाहिँ थुकी गनं हे उल्लेख मदु। अय्‌जुयाः चाहिँ थ्व धारा नं झीगु लागि चाहिँ अनुकूल मजू। अझ मुख्य रूपं झीसं विरोध यायेमाःगु धारा हे थ्व हे खः धाःसां ज्यू। अले आः धारा 126 गलय् न्यायपालिकाया अवधारणा दु। व्यवस्थापिका व कार्यपालिका चाहिँ संघीय व्यवस्थापिका, संघीय कार्यपालिका धकाः च्वयातल। तर न्यायपालिकाया हकय् संघीय धइगु शब्द हे मदु। न्यायपालिका जक तयातल। अले थुकी छु तयातल धाःसा छगू एकीकृत न्यायपालिका जुइ धइगु किसिमया चाहिँ व्यवस्था यानाः एकात्मक राज्य व्यवस्थायात थुकी चाहिँ तयातल। अले अदालतया तह धकाः 127 तहबलय् नं सर्वोच्च अदालत, उच्च अदालत, जिल्ला अदालत हुनेछ। जबकि राज्य पुनर्संरचना आयोग, राज्य पुनर्संरचना समितिं जिल्ला तह हे खारेज यात। छाय्‌धाःसा प्रदेश मातहत गाउँपालिका व नगरपालिका तयेमाः। व ढंगं वयेमाः। तर चाहिँ उकथं मवसे जिल्ला तह नं तयाः जिल्ला अदालत थुकी नं इमिसं व्यवस्था याना हयाः छगू किसिमं एकात्मक राज्य व्यवस्थायात चाहिँ हानं हानं कायम यायेगु षड्यन्त्र चाहिँ थुकी यानातःगु खनेदु। अले वया चाहिँ 127 या खँ नं धायेन, 139 या प्रदेश अदालतया व्यवस्था दु का थुकी। थ्व 139 या प्रदेश अदालतया सन्दर्भय् वय्‌कलं खासय् छुं हे व्यवस्था यानातःगु मदु। संघीय व्यवस्थाय् ला अन्तिम निर्णय यायेगु अधिकार थःथःगु क्षेत्राधिकार दुने। केन्द्रयात छु छु अधिकार दइ, प्रदेशयात छु छु अधिकार दइ चाहिँ संविधानय् अनुसूची च्वइतइ। अले केन्द्रया अधिकारया हकय् केन्द्रीय अदालत वा सर्वोच्च अदालतं अन्तिम निर्णय याइ। व अभिलेख अदालत खँ नं जुइ। अथे प्रदेशया हकय् प्रदेशया क्षेत्राधिकार दुनेया चाहिँ सम्पूर्ण अधिकार प्रदेशयात दइ। व नं अन्तिम निर्णय अन हे याइ। व नं अभिलेख अदालत हे जुइ। सर्वोच्च अदालत नं अभिलेख अदालत, प्रदेश अदालत नं अभिलेख अदालत जुइमाः खः। अभिलेख अदालत धायेबलय् चाहिँ छगू हिसाबं अन्तिम निर्णय यायेगु अधिकार दइ। गथे कि झीगु प्रदेश दुने खुसि खःसा, व खुसिलय् गु मुद्दा मामला चले जुल धाःसा झीत अन्तिम निर्णय यायेगु अधिकार दइ। प्रदेशया नागरिकतय् दथुइ छुं चाहिँ समस्या वल धाःसा उकिया बारे अन्तिम निर्णय यायेगु अधिकार दइ। गथे प्रदेशयात बियातःगु वा लँ दय्‌केगुलिइ विवाद वल, उकिया चाहिँ अन्तिम निर्णय यायेगु अधिकार झीत दु। मातृभाषां शिक्षा बीमाल, झीत अन्तिम अधिकार दु। तर थन छु यात धाःसा अन्तिम अधिकार चाहिँ झीत मब्यू। प्रदेश अदालत मू, व फुक्कया अन्तिम निर्णय यायेगु अधिकार चाहिँ सर्वोच्च अदालतयात जक दइ धकाः व्यवस्था याःगु कारणं थ्व चाहिँ अदालत संघीय मजू। थ्व नं छगू चाहिँ महत्त्वपूर्ण विषय खः। अले धारा 165, 165 ले स्वल धाःसा प्रदेशयात भंग यायेगु अधिकार नं इमित बियातःगु। सामान्यतः चाहिँ संघीय राज्य दुने प्रदेशतय्‌सं थःथःगु हिसाबं ज्या याइ। देशया अखण्डता वा देशया चाहिँ, देशयात विभाजन यायेत स्वल, थ्व अवस्था चाहिँ व प्रदेशयात भंग याये खनी। मतलब, अय् टाइमय् संकटकालीन अधिकार नं छ्यली, विभिन्न याइ। तर थन चाहिँ गय् किसिमं च्वयातल धाःसा प्रदेश प्रमुखयात चाहिँ राष्ट्रपति पदमुक्त याये फइ धकाः च्वयातल। धायेबलय् अले उकिया चाहिँ कारण छु याये, थ्व विभिन्न व्यवस्थात दइ नि। उकी चाहिँ एकदम स्वेच्छाचारी ढंग खने दु। धायेबलय् आः झीसं प्रदेशयात चाहिँ सार्वभौम सत्ता सम्पन्न खःसा, यदि अन प्रदेशमा मुख्यमन्त्रीं गल्ती यात धाःसा, प्रदेश सभा दइ, प्रदेश सभां उइत चाहिँ अविश्वासया प्रस्ताव तये फइ, अविश्वासया प्रस्ताव तयाः हटे यानाः मेम्ह चाहिँ छगू राष्ट्रिय चिन्तन दुम्ह वा प्रदेशयात चाहिँ बचय् याये फुम्हपति अज्याःम्ह मनू चाहिँ चिफ मिनिस्टर जुया वये। तर थन चाहिँ आः थ्व अधिकार चाहिँ सम्बन्धित प्रदेशया संसद वा सम्बन्धित प्रदेशया अदालतं याइगु निर्णय मखु कि, थ्व सम्पूर्ण चाहिँ अधिकार केन्द्रयात बिल। धायेबलय् राष्ट्रपतिं चाहिँ केन्द्रया चाहिँ सिफारिसय् गुगुं नं प्रदेशत भंग याये फु। धायेबलय् थ्व नं चाहिँ संघीयतायात एकदमै कमजोर याःगु षड्यन्त्रया उपज खः। अले आः थ्व बाहेक झीगु चाहिँ 261 धारा चाहिँ आयोग छगू नं गठन यानातःगु दु, आदिवासी जनजाति आयोग ला। आः मेमेगु आयोगय् चाहिँ छु यानातल धाःसा, यस आयोगको काम, कर्तव्य, अधिकार ध्याय बमोजिम हुनेछ धकाः क, ख, ग, घ निसें च, छ, ज, झ तक डिटेलं चाहिँ आयोगया काम, कर्तव्य, अधिकार, गथे कि महिला आयोग, दलित आयोग लगायत थीथी आयोगया चाहिँ उल्लेख यानातःगु दु। तर आदिवासी आयोगया चाहिँ खँ छु च्वल धाःसा, नेपालमा एक आदिवासी जनजाति आयोग रहनेछ, जसमा अध्यक्ष र अन्य चारजनासम्म सदस्य रहनेछन्। राष्ट्रपतिले संवैधानिक परिषदको सिफारिसमा आदिवासी जनजाति आयोगका अध्यक्ष र सदस्यको नियुक्ति गर्नेछ। अले थ्व यसका चाहिँ अधिकार र कर्तव्यहरू तोकिए बमोजिम हुनेछ धाएर कानुन दय्काः याइ जुल। आः दलित आयोगया लागि चाहिँ TOR धकाः धाइ नि। थ्व थ्व ज्याया अधिकार दय्काः आयोग बी धुंकल, संवैधानिक रूपय् बी धुंकल। महिला आयोगया लागि संवैधानिक रूपय् बी धुंकल, संविधानय् थ्व थ्व ज्या या धकाः च्वयातये धुंकल। तर आदिवासी जनजातिया हकय् चाहिँ संवैधानिक रूपं मच्वसे कानुन बमोजिम चाहिँ याये धकाः थन नं चाहिँ दोस्रो दर्जायापट्टि आयोग। आयोग छगू दइ, तर दोस्रो दर्जायापट्टि कने आयोग चाहिँ बीगु अधिकार संघीय कानुन चाहिँ, संघीय व्यवस्थापिकां दय्की। व इलय् ब्यलय् चाहिँ भताभत इमित चाहिँ मयल कि चेन्ज नं याये फु, तर थुकी दत धाःसा काचाक्क चेन्ज जुइ। संविधानय् दत धाःसा चाहिँ प्रदेश अदालतया नं स्वीकृति मदय्कं चेन्ज याये दइ। वा प्रदेशया व्यवस्थापिकां चाहिँ अनुमोदन मयाकं चेन्ज याये दइ। थ्व किसिमं चाहिँ व्यवस्था जुइमाःगुलिं झीत चाहिँ थ्व गुगुं नं इलय् भंग याये फइगु वा गुगुं नं इलय् चाहिँ अधिकार हेरफेर याये फइगु किसिमं संवैधानिक अधिकार आदिवासी जनजाति आयोगयात थुकी नं बियातःगु खने मदु। अले अनुसूचीया सन्दर्भय् नं धारा 250 अन्तर्गत चाहिँ तयातःगु दु। तर थ्व कमजोर किसिमं चाहिँ दय्कल कि आः थुकी चाहिँ अनुसूची गुलि दु धाःसा 6, अनुसूची 6 लय् चाहिँ अधिकारया बारे उल्लेख दु। आः थुकी चाहिँ छु च्वयातल धाःसा झी दक्वस्यां स्यू कि झीसं पहिचान सहितया संघीयता धकाः माग यानागु टाइमय् एमाले, कांग्रेस लगायतया शक्तितय्सं व टाइमय् छु धाल धाःसा सामर्थ्यता दयेमाः, सामर्थ्यता मन्त धाःसा छु यायेत थ्व प्रदेश, अय्जूगुलिं ततःकू चाहिँ प्रदेश दय्केमाः धइगु नामय् हरेक थासय् चाहिँ इमिसं थःगु बाहुल्यता मेन्टेन यायेत स्वल। तर सामर्थ्यता दयेमाः धइपिन्सं छु यात धायेबलय् अधिकार सूची दय्‌कूबलय् भ्याट, मला, भ्यालु एडेड ट्याक्स धकाः चाहिँ गु दु, व सम्पूर्ण केन्द्रयात जुल। अनं वया चाहिँ भन्सार, भन्सार नं सम्पूर्ण केन्द्रयात जुल। अन्तःशुल्क नं सम्पूर्ण केन्द्रयात, आयकर नं सम्पूर्ण केन्द्रयात। धायेत मेन मेन चाहिँ थ्व प्यंगू आय स्वल धाःसा नेपालया आयया सन्दर्भय् 90 प्रतिशत आय चाहिँ थ्व प्यंगू करं वइ। मेगु फुक्क कर याःबलय् 10 प्रतिशत हे जुइ मखु का। आः प्रदेशयात ब्यूगु चाहिँ अधिकार न्यनेबलय् नं छिकपिन्सं चाहिँ एकदमै अजू चाये मला। वा चाहिँ इमिगु षड्यन्त्र प्रष्ट हे जुइ। गथे कि अनुसूची 6 लय् प्रदेशया अधिकार, घर जग्गा रजिस्ट्रेसन शुल्क, सवारी साधन कर, तेस्रो मनोरञ्जन कर, चौथो विज्ञापन कर, पाँचौं पर्यटन, 6 कृषि आयमा कर, 7 सेवा शुल्क दस्तुर, 8 दण्ड जरिवाना। आः थ्व ला चाहिँ नगरपालिकायात बियातःगु अधिकार खः। अझ पञ्चायत कालय् गाउँ पञ्चायत, नगर पञ्चायतयात नं थ्व अधिकार दु। छुं हे अधिकार मब्यूसे सामर्थ्यताया खँ ल्हाइ। गुलि चाहिँ थ्व षड्यन्त्रकारी धयागु खँ थुकिं हे सी दु। यदि चाहिँ संघीय राज्य खःसा का आयकरय् छु जुइ धायेबलय् संघीयता सामान्यतः गन गन ला सम्पूर्ण आयकरय् चाहिँ प्रदेशयात बियातःगु दु। तर अप्वः धइगु चाहिँ देशय् छु धाःसा संस्थागत आयकर धकाः ततःधंगु फ्याक्ट्रीतय् आयकर चाहिँ केन्द्रं उठाइ। अले इन्कम ट्याक्स धकाः व्यक्तिगत आयकर चाहिँ प्रदेशयात बियातःगु दु। थन ला व्यक्तिगत आयकर त गथे कि नेवाः राज्ययापिं जनतां थःम्हं चाहिँ आय आर्जन यात का। उकिया कर तक नं झीसं चाहिँ नेवाः राज्ययात बी मरु। व कर नं सुनां काइ जुल? प्रदेश नं केन्द्रं काइ जुल। अथे कस्टम धाल का मला। आः उकी नं चाहिँ विभिन्न सिद्धान्त दु। मला उत्पत्ति सिद्धान्त, समावेशी सिद्धान्त आदि दु। आः व इना कायेबलय् गय् याना कायेगु धइगु छगू सिद्धान्त दइ। मला अथे चाहिँ आः भ्याट, उइ नं गय् याना इना कायेगु, उत्पत्तिया सिद्धान्त अनुसार इना कायेगु ला कि, कन्जप्सनया सिद्धान्त अनुसार इना कायेगु ला कि, समानीकरणया सिद्धान्त अनुसार इना कायेगु। स्वंगू मोडेल दु। आः उत्पत्तिया सिद्धान्त धाल कि छु जुइ धाःसा, गु थासय् चाहिँ फ्याक्ट्री दुगु खः, व फ्याक्ट्री खोले जूगु थासय् चाहिँ उत्पत्ति जूगु जुयाः इमित चाहिँ निश्चित प्रतिशत भ्याट थथे थथे बी। मला। अथे चाहिँ कन्जप्सनया सिद्धान्त अनुसार अन उत्पादन जूसा गन उपभोग जुल? उपभोगया चाहिँ जूथाय् चाहिँ गुलि प्रतिशत अन उपभोग जूगु खः, उपभोगया लिनं स्वयाः नं दइ। अले समानीकरणया सिद्धान्त जुल धाःसा धनी गरिब, तःकू थाय्, चिकू थाय्, अप्वः आय आर्जन जू, कम आय आर्जन जू, थ्व फुक्क खँया हिसाब यानाः देशय् चाहिँ समानीकरण याये। धनी व गरिबतय् दथुइ नं भेदभाव मजुइक हयेगु लागि गरिब प्रान्तयात भचा अप्वः ब्यू, धनी प्रान्तयात भचा कम ब्यू, थथे थथे किसिमं चाहिँ इनिगु सिद्धान्तयात समानीकरण सिद्धान्त धाइ मला। आः थथे यायेत ला छु याये माल? व चाहिँ वित्त आयोग, संघीय वित्त आयोग, प्राकृतिक स्रोत आयोग धकाः धाइ का मला। झीगु नेपालय् नं छु दय्कल धाःसा राष्ट्रिय प्राकृतिक स्रोत तथा वित्त आयोग धकाः दय्कल। अले अय् आयोगय् चाहिँ प्रतिनिधित्व चाहिँ प्रत्येक प्रदेशं दयेमाः। प्रत्येक प्रदेशं प्रतिनिधित्व जुल धाःसा जक अले इमिसं चाहिँ आय गय् यानाः इना कायेगु धइगु चाहिँ छगू उपयुक्त बाँडफाँट जुइ। तर थन ला छु यात धाःसा राष्ट्रिय प्राकृतिक स्रोत तथा वित्त आयोग दय्केगु, उकिया नियुक्ति गय् यानाः जुइ धाःसा राष्ट्रपतिले संवैधानिक परिषदको सिफारिसमा राष्ट्रिय प्राकृतिक स्रोत तथा वित्त आयोगका अध्यक्ष र सदस्यहरूको नियुक्ति हुनेछ धकाः थ्व चाहिँ जम्मा बढीमा पाँच सदस्य जुइ धाःबलय् प्रदेशया प्रतिनिधित्व हे मजुइ जूसेंलि गय् यानाः चाहिँ न्यायपूर्ण ढंगं यो डिस्ट्रिब्युसन जुइ। छगू ला प्रदेशया प्रतिनिधित्व हे मरु, केन्द्रया जक प्रतिनिधित्व जुइ जुल। थ्व ढंगं चाहिँ वय्कःपिन्सं यात। अय् जुयाः सामर्थ्यताया सम्भावना मरु। अले आः अन्तःशुल्क धकाः वइ मला। अन्तःशुल्क धकाः ला स्पेशल खः नि। आः थ्व चाहिँ विशेष यानाः चाहिँ विलासी वस्तु उत्पादन याइबलय् उठेइपट्टि शुल्क। आः व शुल्क धइगु ला अप्वः थासय् चाहिँ प्रदेशयात बियातःगु दु। अय्जूगु कारणं अन्तःशुल्कयात प्रदेशय् बीमाःगु खः। का आः भ्याट छु, कर पुलेमाली धकाः छगू प्रदेशं मेगु प्रदेशय् नं फ्याक्ट्रीत ट्रान्सफर याये धकाः धाइ का इमिसं मला। अय्जुल धाःसा नीतिगत खँ केन्द्रं निर्णय यानाब्यू। तर चाहिँ उठे याये ज्या चाहिँ प्रदेशय् उठे याये। धायेबलय् थुलि जक ब्यू जूसां कम से कम भतिचा चाहिँ झीत अःपुइ। अर्थात् भ्यालु एडेड ट्याक्स, भन्सार थ्व चाहिँ छगू खास सिद्धान्त। आर्थिक समानीकरणया सिद्धान्त अनुसार याःसां, उत्पत्ति सिद्धान्त अनुसार याःसां व इनिगु व्यवस्था यायेमाः। अले थ्व चाहिँ अन्तःशुल्क, आयकर धयागु चाहिँ जिं न्हाचः धयागु प्रिन्सिपल अनुसार डिभिजन याःगु जूसा थन चाहिँ प्रदेशत थः हे सक्षम जुयाः ज्या याये फइ। आः ला छु जुल ला, प्रदेश चलायेगु लागि सिंहदरबार चाहिँ ल्यूल्यू, अन प्रधानमन्त्री वा चाहिँ नेतातय् ल्यूल्यू चाहिँ प्रदेश मन्त्रीत वा मुख्यमन्त्री ला चाःहिउ वयेमाल। छुं हे अधिकार मदुगु कारणं थ्व चाहिँ एकदमै कमजोर किसिमया चाहिँ प्रदेश। खास यानाः थुकी चाहिँ धात्थें धायेगु खःसा नां जकया चाहिँ प्रदेश जूगु दु। अथे आः थ्व आदिवासी धकाः चाहिँ परिभाषा याःबलय् नं इमिसं छु यात धायेबलय् आदिवासी जनजाति धायेबलय् सु सु धकाः गनं हे परिभाषा याना मत। गथे कि राई, लिम्बू, मगर, गुरुङ, नेवाः, तामाङ, शेर्पा, थारु, सुयां हे परिभाषा मदु। संवैधानिक रूपमा परिभाषा मदु धयागु झी नेवाःतय् नां थन संविधानय् गनं हे उल्लेख मदु। तर खस आर्य भन्नाले धकाः ब्राह्मण, क्षेत्री, ठकुरी, सन्यासी धकाः स्पष्ट उल्लेख यात। धायेबलय् ब्राह्मण ला संवैधानिक जाति जुल नि। संविधानय् उल्लेख दु। अथे आः दलितत नं अय् उल्लेख यानातःगु मदु, मधेसीतय् नं उल्लेख यानातःगु मदु। थ्व ल्याखं स्वयेबलय् थ्व संविधान चाहिँ वास्तवय् पुरा ब्राह्मणवादी संविधान जुयाः पिहां वःगु दु। थुकी चाहिँ झीसं एकदम संविधान सभां दय्कूगु संविधान धकाः गर्व याये थाय् मदु। धात्थें नेपाली जनतां थःम्हं हे चुने याःगु संविधान सभा जूगुलिं झीसं नं गर्व याये खनेमाःगु खः। मतलब झीगु मुद्दा नं उकी दुथ्यायेमाःगु खः। उकथं दुमथ्याःगु कारणं यानाः थ्व संविधान चाहिँ एकदम पाय्छि जू धकाः मखु। थ्व संविधान चाहिँ वास्तवय् यक्व हे चाहिँ प्रतिगामी दृष्टिकोण ज्वनाः वल। छाय् प्रतिगामी धायेबलय् म्हिगः चाहिँ गु अन्तरिम संविधानय् दुगु व्यवस्था खः, यक्व हे थुकी चाहिँ हटे याःगु। आः झीसं छु अग्रगामी, छु प्रतिगामी, गय् यानाः छुट्याये धाःसा, यदि 2063 सालया संविधान स्वयाः थुकिं चाहिँ यक्व अधिकार बिल धाःसा थ्व अग्रगामी जुइ। व स्वयाः कम अधिकार बिल धाःसा थ्व प्रतिगामी जुइ। झीसं स्वयेबलय् चाहिँ 2004 सालया संविधान स्वयाः थ्व अग्रगामी खः कि मखु, व स्वयेगु मखु। 2046 सालया संविधान स्वयाः थ्व अग्रगामी कि प्रतिगामी, व स्वयेगु मखु। झीसं आःया मेन धापू ला 63 सालया अन्तरिम संविधान खः। व अनुसार स्वयेबलय् आः 63 सालया संविधानय् समावेशी लोकतन्त्रया ग्यारेन्टी दु। कम से कम चाहिँ 60 प्रतिशत चाहिँ समानुपातिक जुया वइ। अले व 60 प्रतिशत समानुपातिक जुया वइगु कारणं यानाः समावेशीकरण चाहिँ भचा अप्वः दु। तर झीगु माग ला पूर्ण समानुपातिक हे खः नि। पूर्ण समानुपातिक मजूसां कम से कम 60 प्रतिशत जूबलय् अप्वःसिगु प्रतिनिधि जुल धइगु झीसं चाहिँ चित्त बुझे यानागु खः। तर आः ला व नं घटे यानाः 40 प्रतिशत सीमित याः। अय्जूबलय् थ्व न्हापाया स्वयाः प्रतिगामी जुल। दोस्रो छु धाःसा 45 सहितया संघीयताया सन्दर्भय् न्हापाया संविधानय् स्पष्ट रूपमा 138(1) क या व्यवस्था दु। उकी चाहिँ मधेसी जनता लगायत आदिवासी जनजाति र पिछडिएको क्षेत्रको जनताको स्वायत्त प्रदेशको चाहनालाई स्वीकार गरी नेपाल संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रात्मक राज्य हुनेछ। अर्थात् स्वायत्त प्रदेशया चाहना, स्वायत्तताया चाहना जक मधाः। गन गन संविधान स्वायत्तताया चाहना धाइबलय् चाहिँ व स्थानीय निकायलय् जक स्वायत्तता खः ला धइगु नं अर्थ लगे जुइ। मखु ला, गथे कि चाइनाय् स्वायत्तता ला दु, तर स्थानीय निकायलय् जक। बेलायतय् नं स्थानीय निकायलय् जक खः। तर थन ला छु धाःसा स्वायत्तता जक मधाः, स्वायत्त प्रदेशको चाहनालाई स्वीकार गरी धाइबलय् ला नेवाः स्टेट हे दइ धाल नि, आदिवासी जनजातिया ल्याखं। मधेस प्रदेश दइ धाल, थर्ड वर्ल्ड प्रदेश दइ धाल, तर व नं हटे जुल। थुकिया मतलब खः, थन नं प्रतिगमन जुल। अथे जुयाः धर्मनिरपेक्षताया सन्दर्भय् नं गलत व्याख्या जुल। न्हाचः वःम्ह जिं व विषयलय् धयादी धुंकूगु दु। सनातन धर्म धकाः चाहिँ छु धकाः स्वल धाःसा हिन्दू धर्म धकाः चाहिँ नेपाःया डिक्सनरीय् च्वयातःगु दु। अय्जुयाः चाहिँ चाचाहीकाः हानं चाहिँ हिन्दूतय् नेतृत्व वर्चस्व कायम यायेगु चाहिँ इमिगु कुतः जुयाच्वंगु दु। थ्व ल्याखं नं थ्व प्रतिगामी खः। अले मेमेगु दृष्टिकोणं स्वयेगु खःसा नं थुकी यक्व हे धारात थ्व दु, गु धारा चाहिँ म्हिगःया स्वयाः प्रतिगामी। आः प्रतिनिधि सभा गठनय् नं इमिसं छु यानातल धाःसा थ्व सम्पूर्ण नेपालयात छगू कन्स्टिट्युएन्ट एकाइ धकाः धाल। संघीयता खःसा ला स्टेटयात यायेमाः। गथे कि 110 जवान चाहिँ समानुपातिकं वइगु धाल का इमिसं, मखु ला। 110 जवान चाहिँ विभिन्न प्रान्तयात इनाः का नेवाः प्रदेशयात थुलि जवान वा मगरयात थुलि जवान धकाः व टाइपं इनेमाःगु खः। तर उकथं मयासे छकलं केन्द्रयात यूबलय् छु जुल, कन्हय् नेवाः प्रदेशयापिं मनू चाहिँ समानुपातिक मलाये नं फु। आः थौंकन्हय् छिं स्वयादिसँ, एमाले, कांग्रेस, माओवादी विभिन्नतय्सं नं यानाच्वंगु दु, मखु ला। व गुकथं याइ धायेबलय् ग्रुप ग्रुप दय्की, अले व ग्रुप दय्कीबलय् चाहिँ थःथःगु प्रान्तया लिधंसा मयासे सम्पूर्ण समग्र नेपालीतय् छगू याःबलय् नेवाः प्रदेशं प्रतिनिधि जूसां जिल, मजूसां जिल धायेबलय् समानुपातिकय् चाहिँ थ्व समस्या दु। हानं नेवाः प्रदेश जुइबलय् छगू यक्व हे जनसंख्या दुगु पति प्रदेश मध्ये लाः वइ। मधेस धुंकाः दोस्रो चाहिँ अप्वः जनसंख्या दइगु प्रदेश मध्ये लाः वइ, नेवाः स्टेट हे जुल धाःसा। अय् अवस्थाय् थनया प्रतिनिधित्वया अधिकार चाहिँ एकदमै संकुचन जुइ जुल। मतःसां जुइ जुल। अय्जुयाः समानुपातिक समावेशी यायेबलय् गथे कि स्विजरल्यान्डय् 26 वटा प्रान्तं थःथःगु थासय् चाहिँ जनसंख्या लिधंसा ययाछ्वइ। तर झीथाय् अय् किसिमया व्यवस्था मयाः। अले आः मेमेगु दृष्टिकोणं नं राष्ट्रिय सभायात नं झीसं जातीय सभा कथं, अर्थात् चाहिँ विभिन्न जातिया प्रतिनिधित्व दुगु पति सभा जुइमाः धकाः इलय् ब्यलय् झीसं चाहिँ धयावयाच्वना। थ्व झीगु अडान कथं नं झीसं तयावयाच्वनागु दु। प्रत्येक प्रदेशयात बराबरी बियाः, अले छुट्टै जूगु जातितय्गु नं प्रतिनिधित्व जुल धाःसा अन चाहिँ छु जुइ? थ्व जातीय सभा कथं, हाउस अफ नेसनालिटिज कथं चाहिँ थ्व विकास जुइ। थ्व नं थुकी जुयाच्वंगु दु। अय्जुयाः थ्व किसिमया चाहिँ प्रतिगामी संविधान वःगु कारणं झीगु न्ह्यःने आन्दोलन बाहेक विकल्प मरु। तर आः गुबलय् आन्दोलन याये, गुकथं याये, झीगु आन्दोलनया लक्ष्य छु जुइ धायेबलय् झीसं झीगु आन्दोलनया मुख्य लक्ष्य कथं, थ्व रणनीतिक लक्ष्य धयादिसँ वा दीर्घकालीन लक्ष्य धयादिसँ, झीगु लक्ष्य चाहिँ छु जुइमाः धायेबलय् पहिचान सहितया संघीयता प्राप्ति यायेगु र नेवाः, उकी दुने नेवाः स्टेटयात चाहिँ प्राप्त यायेगु। झीगु मेजर लक्ष्य थ्व खः। थ्व लक्ष्ययात चाहिँ झीसं तये धुंकाः झीगु रणनीतिक लक्ष्य वा झीसं चाहिँ ल्वाना कायेगु चाहिँ लक्ष्य थ्व जूगु कारणं यानाः थुकी चाहिँ गय् यानाः प्राप्त यायेगु ले सा थ्व धायेबलय् थुकिया लागि चाहिँ झीसं विभिन्न सशस्त्र संघर्षया लँपु नं दु, शान्तिपूर्ण जनसंघर्षया लँपु नं दु, मखु ला, संविधान संशोधन यानाः प्राप्त यायेगु लँपु नं दु। आः थ्व स्वंगू लँपु बारे जिं थन चाहिँ धयागु, मखु ला। थ्व मध्ये आः झीसं चाहिँ आःया परिप्रेक्ष्य शान्तिपूर्ण जनआन्दोलनया माध्यमं प्राप्त यायेगु। छाय्धाःसा संविधान संशोधन यानाः थ्व प्राप्त जुइगु अवस्था खनेमदु। कन्हय् आः मेगु चुनाव जुइबलय् नं दुई तिहाई बहुमत हयाः नेवाःतय्सं याये फइगु स्थिति मरु। अले उत्पीडित समुदाय एकदमै कमजोर अवस्थाय् दु। छाय् धायेबलय् उत्पीडित समुदाय चेतना हे कम। अले या साउथ अफ्रिकाय् छगू किसिमं धायेगु खःसा नस्लवादी सरकार, व्हाइट गभर्नमेन्ट, तर 30 वर्ष संघर्ष, व नं सशस्त्र संघर्ष याये धुंकाः तिनि बल्ल बल्ल झुके जुयाः इपिं वल। बोलिभियाय् स्वयेगु खःसा आदिवासी जनजातितय्त अधिकार हे मरु। अन चाहिँ 30-32 वर्षया संघर्ष लिपा समानुपातिक समावेशी यायेगु, स्वायत्तता प्राप्त यायेगु आन्दोलन सफल जुल। छम्ह चाहिँ आदिवासी जनजाति नेता इभा मोरालेस धाःम्ह अनयाम्ह चाहिँ राष्ट्रपति जुयावल। झीसं थ्व खँ मखु ला। भचा टाइम का। आः शासक जातित चाहिँ भचा चेतनशील जुइ। अय्जुयाः इमिसं याकनं याकनं हरेक खँ फु। तर उत्पीडित जातित चाहिँ उलि चेतनशील मजू। अय्जुयाः थुकिया लागि चाहिँ भतिचा टाइम नं काये फु। व ल्याखं झीसं चाहिँ थ्व सन्दर्भय् शान्तिपूर्ण जनसंघर्षया माध्यमं फयांफक्व याकनं कायेगु लागि वनेमाः। आः फयांफक्व याकनं कायेगु उपाय छु दु ले सा धकाः स्वयेगु खःसा आःया लागि चाहिँ दकलय् न्हापां झीगु ध्यान चाहिँ गन वनेमाः धाःसा मधेसय् तःधंगु संघर्ष जुयाच्वंगु दु। अथे थरुहट क्षेत्रय् ला न्हाचः थन चाहिँ ओम गुरुङजुं नं धयादिल, मखु ला, अखुन्हु जि नं वना वया। आः थरुहट क्षेत्रय् थुलि तच्वःक संघर्ष जुयाच्वंगु दु कि मनूत छेँखापतिकं पिहां वयाच्वंगु दु। थ्व अवस्थाय् सम्झौता ला सरकारं याइ। आः सरकारं उकिया लागि वार्ता समिति नं दय्काच्वंगु दु, खँ नं ल्हानाच्वंगु दु। तर आः थरुहट नाप संघर्ष याइबलय् थरुहटया बारे जक, मधेस नाप संघर्ष याइबलय्, सम्झौता याइबलय् मधेसया जक खँ वल धाःसा झी ला आशां ज्या जुल। अय्जूगुलिं झीसं आःया इलय् छुं छुं चाहिँ चिधंगु तःधंगु छु याये फु, व संघर्षयात निरन्तरता बियाः थ्व सम्झौता जुइगु टाइमय् झीगु नं चाहिँ सः अन तय्केमाः। झीसं अखुन्हु चाहिँ छगू आदिवासी जनजाति राष्ट्रिय आन्दोलन व मोर्चायापिं प्रतिनिधितय् दथुइ चाहिँ छगू सहलहया वातावरण नं दय्काः अले झी पवन दाइ लगायत आदिवासी जनजाति राष्ट्रिय आन्दोलनयापिं चाहिँ हाइकमान्डयापिं पासापिं व मोर्चायापिं हाइकमान्डयापिं पासापिनि दथुइ निन्हु स्वन्हु न्ह्यः जक छगू चाहिँ बैठक जुल। व बैठकय् चाहिँ झीसं छु धया धाःसा, आः जिगु थ्व संघर्ष आदिवासी जनजातित निश्चित रूपं नं ल्यूने लाःगु खः। तर छिकपिन्सं यायेबलय् चाहिँ खालि चिफ मिनिस्टरया जक पद ताके याना मखु कि, उत्पीडित समुदाय चाहिँ प्रधानमन्त्री नं जुइ फु धइगु ल्याखं चाहिँ भचा नेसनल हाइटय् च्वनाः सम्झौता यायेमाः। झीसं व खँ तया। अले उकथं खँ तये झ्वलय् झीसं आः थारुइत सःती, मधेसीतय्त सःती, अय् थें आदिवासी जनजातितय्त नं सःते माल। छाय्धाःसा थ्व ला प्याकेजय् समाधान यायेमाः। संघर्ष चाहिँ आः गनं थाहां वल जुइ, गनं क्वहां वल जुइ। गुगुं इलय् चाहिँ लिम्बुवान तसकं थाहां वंगु खः, तर थौंकन्हय् लिम्बुवान नं उलि थाहां वइच्वंगु मदु। आः थौंकन्हय् मगराज तमुवान भचा चाहिँ एकदम तातय् जुया वइच्वंगु दु। तर थरुवात थें मजूनि। तर न्ह्यागु हे जूसां छन्हु ला थिमिसं तःजिक हे संघर्ष याइतिनि। गुकथं इन्डिया तेलंगानाया लागि 30 वर्ष संघर्ष जुल नि। अथे धाःसा छन्हु ला जुइ हे जुइ। अय्जूगुलिं लिपा हानं चाहिँ अथे याये मयाक आदिवासी जनजातितय्त नं थन वार्ता हयेमाल धइगु चाहिँ खँ छिकपिन्सं तयाबीमाः। अले खालि मधेसीया लागि जक, खालि चाहिँ थरुवातया लागि जक धकाः मज्यू। कम से कम नेसनल हाइटय् चाहिँ छिकपिं नं झायेमाल। छगू क्षेत्रीय पार्टी, जातीय पार्टी कथं जक मखु। अय्जूगु धाःसा उत्पीडित समुदायतय्त चाहिँ अधिकार प्राप्त यायेत अःपुइ धकाः चाहिँ अखुन्हु झीगु आदिवासी जनजाति राष्ट्रिय आन्दोलन व मोर्चाया दथुइ चाहिँ सहलह जुल। आः थुकथं चाहिँ कुतः नं जुयाच्वंगु दु। धायेबलय् थ्व किसिमं लबिङया माध्यमं, अथे तःधंगु चिधंगु संघर्षया माध्यमं झीसं छुं छुं यानाच्वन धाःसा जक थिपिं नाप नं वार्ता यायेमाः, थिपिं नाप नं सहमति यायेमाः धइगु जुइ। अय्जुयाः तात्कालिक रूपं नं झीसं छुं छुं संघर्ष, आः थ्व मोहनी स्वन्ति धुंकाः जूसां तत्कालय् अन चाहिँ सहमति जुइ अवस्था मदुनि। अय्जुयाः आः मोहनी न्ह्यःने छु याये फु झीसं यानाच्वनागु। मोहनी लिपा चाहिँ भचा तच्वय्क झीसं नं जुलुस पिकायेगु, धर्ना बीगु, थथे थथे कार्यक्रम यानावन धाःसा अले याकनं झीसं प्राप्त याये फइ। तात्कालिक लक्ष्य चाहिँ थ्व जुइमाः। झीगु रणनीतिक लक्ष्य कथं नेवाः प्रदेश प्राप्ति, मतलब पहिचान सहित संघीयता प्राप्ति। तर तात्कालिक संघर्ष चाहिँ शान्तिपूर्ण जनसंघर्ष रूप कायेगु, अले चाहिँ तःधंगु चिधंगु आन्दोलनया माध्यमं आः हे थुइत चाहिँ सम्बोधन याकेगु लागि कुतः यायेगु। यदि उकथं याये मफत धाःसा झीसं चाहिँ चाहना यानाः झीगु आन्दोलनं उलि चाहिँ शक्ति सन्तुलन परिवर्तन याये मफु अवस्था ब्वलन धाःसा झीसं गुबलय् तक नेवाः राज्य प्राप्त याये फइ मखु, उबलय् तक संघर्ष यायेगु लागि झीसं चाहिँ तयार जुइमाः। र झीसं तेलंगाना लागि गुलि ल्वात, मतलब 30 वर्ष ल्वात। अथे धाःसा झीसं नं गुबलय् तक चाहिँ नेवाः राज्य प्राप्त जुइ मखु, उबलय् तक संघर्ष याये धइगु खँ धयावनेमाः। अले आः शान्तिपूर्ण जनसंघर्षयात सुनवाई मजुल धाःसा कन्हय् चाहिँ झीसं नं धाये मफु। आः झीसं जक शान्तिपूर्ण जनसंघर्षया चाहना याना मज्यू। इलय् ब्यलय् चाहिँ मिलिट्यान्ट आन्दोलन त डेभलप जुइ। झीसं सरकारयात बराबर धयाच्वनागु। आः यदि इमिसं लिम्बुवान बी मखु, वा इमिसं चाहिँ थरुवात बी मखु, थथे किसिमं धयावन धाःसा शान्तिपूर्ण जनसंघर्षयात सम्बोधन मयाःसा कि छु जुइ? विश्वया इतिहासं क्यनाच्वंगु दु कि मिलिट्यान्ट आन्दोलनत, लडाकुत डेभलप जुयावनी। अय्जुयाः व याये मयाक झीसं चाहिँ शान्तिपूर्ण जनसंघर्ष यानाः छगू भद्र जनताया अवज्ञा आन्दोलन यानाः, असहयोग आन्दोलन यानाः सरकारयात घेरा तयाः झीसं चाहिँ गुलि काये फु। सरकारयात चाहिँ समस्या सिर्जना यानाः का थिपिं नाप सम्झौता मयात धाःसा ला राजधानी च्वनाः जिमिसं चाहिँ ज्या याये फइ मखुत। सिंहदरबारय् ठप्प जुइ अवस्था वइ जुल धइगु छगू भद्र टाइपं अवज्ञा आन्दोलन सञ्चालन यानाः जिल ला, जनतापाखें बल प्रयोग यानाः आन्दोलन यानाः जिल ला, छगू हिसाबं चाहिँ शान्तिपूर्ण जनसंघर्षया रूपयात छ्यला वनेमाः। थथे जुल धाःसा झीसं चाहिँ झीगु थ्व नेवाः राज्य प्राप्तिया आन्दोलनयात सफल याये फइ। अय्जुयाः झीगु मुख्य नारा कथं चाहिँ झीसं छु यायेमाल धाःसा, प्रतिगामी संविधान विरुद्ध संघर्ष यायेनु, नेवाः राज्य सहितया पहिचान सहितया संघीयता स्थापना यायेनु। थ्व नारायात झीसं न्ह्यःने यंकल धाःसा झी चाहिँ एकदम सफल जुइ। छाय्धाःसा झीसं थुकी चाहिँ छुं हे मेमेगु खँ तयागु मदु। अले थुकिया लागि शक्ति विन्यास यायेबलय् नं पहिचान सहितया संघीयता पक्षय् फुक्क उत्पीडित समुदायतय् साझा मोर्चा दयेकेमाः। गथे कि आः दयेकेत ला झीसं कुतः नं यानागु खः। झी हे आः नेवाः न्ह्यलुवा तसकं हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधरजुया नेतृत्वय् उत्पीडित समुदाय दथुइ एकता याये धकाः अन चाहिँ जनजाति, मधेसी, दलित, मुस्लिम फुक्क समुदायत च्वनाः चाहिँ उत्पीडनका विरुद्ध राष्ट्रिय मोर्चा धइगु गठन जुइ धुंकूगु दु। आदिवासी जनजातितय् दथुइ जक कोअर्डिनेसन यायेगु लागि आदिवासी जनजाति राष्ट्रिय आन्दोलन गठन जुइ धुंकूगु दु। धायेबलय् थ्व छगू चाहिँ शक्ति विन्यास अर्थात् शक्तित गय् यानाः छथाय्, मुख्य शत्रु वा झीत चाहिँ नेवाः राज्य मबीपिं विरुद्ध चौतर्फी घेराबन्दी यायेगु लागि, आन्दोलन यायेगु लागि शक्ति विन्यास आवश्यक जुइ। थ्व बाहेक नं पहिचान सहित संघीयताप्रति स्पष्ट धारणा दुगुपति राजनीतिक व सामाजिक शक्तितय् दथुइ नं एकाकार जुया वनेमाः। छाय्धाःसा राजनीतिक पार्टीतय्सं याइ। आः गथे कि थौंकन्हय् मधेस भचा चर्के जू, छाय्धाःसा अन पार्टीतय्सं यानाच्वंगु। तर लिम्बुवान वा चाहिँ नेवाः स्वायत्त राज्य मंकाः संघर्ष समिति धइसं वा तमुवान धइसं थन चाहिँ सामाजिक आन्दोलन त जक जुल। सोसियल मुभमेन्ट कथं वन, अले राजनीतिक संगठनया भातृसंस्था त जक दु। अय्जूबलय् चाहिँ थुकिं राजनीतिक रूपं चाहिँ हस्तक्षेपकारी भूमिका म्हिते मफु। अय्जुयाः राजनीतिक रूपय् चाहिँ भूमिका म्हिते फयुपति छगू विभिन्न पार्टीत अर्थात् चाहिँ पहिचान सहित संघीयताप्रति व उकी दुने नेवाः राज्य चाहिँ बी धकाः प्रष्ट धारणा दुगुपति पार्टीतय् दथुइ नं छगू मोर्चाबन्दी आवश्यक जुइ। थुकिया लागि नं झी सामाजिक शक्तितय्सं नं दबाबमूलक भूमिका म्हिताः अझ राजनीतिक आन्दोलन व सामाजिक आन्दोलन दथुइ छगू किसिमं तादात्म्यता मिले यानाः वा एकाकार यानाः छप्पँ छधी जुयाः नं थ्व न्ह्याः वने फु। अय्जुयाः आःयात झीसं सामाजिक आन्दोलन कथं न्ह्याकाच्वनागु दु। तर झीगु विषयवस्तु नाप चाहिँ मिले जूपिं नाप जाना वनेत झी चाहिँ यक्व हे हिचकिचाह चाहिँ जुयाच्वंगु खने दु। व चाहिँ जुइ मज्यू। गथे कि आः झीसं स्यू नि, 7 सालया क्रान्ति धाल, अन झीगु लागि ला एजेन्डा मदु नि, अन मानव अधिकार फुक्कसिगु लागि साझा अधिकारया खँ दु का। मतलब लोकतन्त्रया खँ वइ। अथे आः 46 सालय् धाल, व टाइमय् लोकतन्त्र थथे थथे मुद्दा मामिलाय् अप्वः दु, मानव अधिकारया सवालय् अप्वः खः, मखु ला, पञ्चायती निरंकुशता समाप्त यायेगु खँ खः। अय् टाइमय् झीसं छु याये धाःसा, झीगु एजेन्डा बांलाक चाहिँ मल्ह्वंसां, भाषिक अधिकारया खँ मवःसां, शिक्षाया अधिकारया खँ मवःसां, पहिचानया अधिकारया खँ मवःसां, नेवाःतय्सं व आन्दोलनय् ब्वति का। तर आःया आन्दोलन ला खालि मानव अधिकार, खालि लोकतन्त्र, खालि थ्व सकसितं ज्यूपति जक मखु, झीगु लागि मदय्क मगाः, झीगु अस्तित्व नाप स्वानाच्वंगु चाहिँ आन्दोलन जुयाः थ्व आन्दोलन ला झन झीसं 7 साल, 46 सालय् वने ज्यूसा आः वने मज्यू धाये मज्यू। 62-63 सालया जनआन्दोलनया इलय् नं छिकपिन्सं स्यू, पहिचान सहित संघीयताया खँ ला मदु। मखु ला। खालि राजा ज्ञानेन्द्र कूयात उया विरुद्ध चाहिँ छगू संघर्ष याये धकाः 12 बुँदे सम्झौता वःबलय् मात्र जातीय, वर्गीय, लिङ्गीय चाहिँ समानताया खँ दु। अर्थात् वर्गीय, जातीय, क्षेत्रीय, लिङ्गीय मुक्तिया खँ जक दु। तर उकी चाहिँ संघीयताया खँ, स्वायत्त प्रदेशया खँ मदु। व ला लिपा चाहिँ आदिवासी जनजातितय् संघर्ष, मधेसीतय् संघर्ष वा विभिन्न समुदायया संघर्षया कारणं वःगु खः। अय्जुयाः झीसं झीगु हे लागि जुइत्यंगु संघर्ष चाहिँ थुकी चाहिँ राजनीतिक आन्दोलन व झीगु सामाजिक आन्दोलन दथुइ एकाकार जुया वने मज्यू धइगु किसिमया धारणा मतसे बरु उकिया रूपरेखा छगू हे मोर्चा मच्वने फु का। तर कार्यगत रूपं वा सहकार्य याना वनेगु खँयात चाहिँ झीसं जोड बीमाः। झीगु मोर्चाबन्दी झीगु हे सामाजिक आन्दोलन नाप याये। राजनीतिक पार्टीतय्सं मोर्चाबन्दी राजनीतिक आन्दोलन दथुइ याइ। अले थ्व निगुलिं दथुइ चाहिँ छगू सहकार्यया वातावरण दत धाःसा आन्दोलन सशक्त जुइ। अले झीसं चाहिँ चाहना याना कथं नेवाः राज्य प्राप्त याये फइ। अय्जुयाः आन्दोलनया चाहिँ सन्दर्भय् जिगु चाहिँ निता जक मेन खँ छु धाःसा तात्कालिक रूपं याये फुसा आःया चाहिँ गु अछिं जुयाच्वंगु दु, भट्टमाली वय्कःबलय् चाहिँ झीसं चाहिँ थाकथुक कायेगु धाःथें आःया स्थिति यक्व चाहिँ आन्दोलन याये मफुसां झीसं चाहिँ छुं छुं यानाच्वनेगु, अले तत्कालय् कायेगु। उकथं काये मफुत धाःसा दीर्घकालीन रूपं ल्वायेत नं तयार जुयाः जनताया दथुइ एकदम चेतना फैलायेगु, प्रत्येक चुक चुकय् बाः सभा, अथे चाहिँ ननी सभात यानाः झीसं चाहिँ नेवाःतय्त जागरण हयेगु, अले थुकित चाहिँ संघर्षया रूप बीगु। अनं लिपा चाहिँ झीसं तःजिक संघर्ष यानाः कारबाही हे याये का। थ्व मवतले जिपिं चाहिँ आः थ्व सडक त्वःते मखुत। जिपिं चाहिँ पुरा चाहिँ पिहां वये धुन धकाः थौंकन्हय् थारुतय्सं चाहिँ थ्व आदिवासी आन्दोलनत गुकथं न्ह्यज्याकूगु खः, उकथं हे याये फत धाःसा झीगु चाहिँ उद्देश्य प्राप्त जुइ। जिं थुलि हे धयाः थौंया थ्व आयोजनाया लागि यक्व यक्व सुभाय् देछासें थौं नुगः खँ थन हे क्वचाय्के। सुभाय्।